नाज़िम ब्रेकिंग न्यूज़ सां शेयर कंदासीं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पार्टी जो हंगामी मुशावरती इजलास लाहौर में तलब करे वरितो आहे। इजलास में नवाज शरीफ़ ऐं मरीम नवाज़ पे वीडियो लिंक वसीले शामिल थींदा। लीगी क़यादत बि इजलास में शिरकत कंदी। इजलास में इमरान खान ते हमले ऐं सियासी सूरतहाल ते मुशावरत कई वेंदी। इजलास में ईंदड़ हिकमत अमली ऐं हुकूमती क़दमनि ते बि ॻाल्हि ॿोल कई वेंदी। अहम ख़बर वाक़ई पिया वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पार्टी जो हंगामी मुशावरती इजलास लाहौर में तलब करे वरितो आहे। इजलास में नवाज शरीफ़ ऐं मरियम नवाज़ बि वीडियो लिंक वसीले शामिल थींदा। लीगी क़यादत बि इजलास में शिरकत कंदी। इजलास में इमरान खान ते हमले ऐं सियासी सूरतहाल ते मुशावरत कई वेंदी। ज़रीन जो चवण आहे त इजलास में ईंदड़ हिकमत अमली ऐं हुकूमती क़दमनि ते बि ॻाल्हि ॿोल कई वेंदी। ख़बर अवां शेयर कई पिया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पार्टी जो हंगामी मुशावरती इजलास लाहौर में तलब करे वरितो आहे। इजलास में नवाज शरीफ़ ऐं मरीम नवाज़ पे वीडियो लिंक वसीले शामिल थींदा। लीगी क़यादत बि इजलास में शिरकत कंदी। इजलास में इमरान खान ते हमले ऐं सियासी सूरतहाल ते मुशावरत कई वेंदी।